गा। मैं नी बाँचों रे, नी बाँचों रे, कूद रे। नी बाँचस? नहीं बाँचों। एक कनी रुक। काबर? एक कनी रुक। काबर? ए भैया, तीन झन अउ बोला ना। काबर? ए दादा हो, तोहर घर टूटहा खटिया खटी होही गा? काबर रे? हैं? काबर? थोरकुन रुक ना। हवे गा। अब मैं बिछिया ला जात जात तो माछी झूम जाही। काबर? मरबे तो खटिया में। ए! अरे उसने नहीं कहा थोरे। एतिया बताहाँ तोला। सुने तो सुनील। कैसे? देख ठावा सुनत हस रे? नहीं तो। नहीं सुने। कैसे लागत हे जानत हस? कैसे लागत हे? शक्कर साही। शक्कर साही। गुड़ साही। ए गुड़ साही। रसगुल्ला साही। रसगुल्ला साही। चमचम साही। चमचम साही। पेड़ा साही। पेड़ा साही। पित्ता करू लागही। रसगुल्ला अउ पित्ता लगथे रे। का तार मीठा खाबे तो करू नहीं लागे। ए सुनील, वो आवाज ला तो नहीं सुने। कैसे कहथे जानत हस? कैसे कहथे? आहा, देख तो। का कहथे? छोड़ी दे बांसुरिया, मोर जीव घबराए कान्हा, सत सही आके मुरलिया, मुरलिया कान्हा, सत सही आके मुरलिया। कुछ मतलब हे? कैसे? नी हे। अच्छा। ओ का भले कहत होही त मैं बतात हूँ, वैसने कहत अल्ले तो होही। ते बता। ओ का कहत होही जानत हस? कैसे कहत हे? छोड़ दे घर कुरिया, सुनू था। ददा रे। छोड़ दे घर कुरिया, मोला सुस्की नइ सुहाए राजा। कुकरी मा खाबे पेज पसिया, पेज पसिया राजा। कुकरी मा खाबे पेज। दांगड़ी दी दिंग, दांगड़ी दी दिंग दे। बने सुने हे हर, कुकरी मा खाबो पेज पसिया आधा रथिया। बब्बा रे। सुस्की नहीं सोहे तो कुकरी में होले। अरे, ऐसने नहीं कहत हे सुनील। त कैसे कहत हे? देख, सुनत रहा भाई, कैसे कहत हे, देख तो कतका सुंदर बात ला कहत हे। सुन नहीं तो। हाँ। ले, सुना, सुना। छोड़ी दे बांसुरिया, मोर जीव घबराए का। सुने? हाँ, सुने भैया। ए सुनील, सुनत हस? हाँ। ते मोर छोटे भाई होथस नी? हाँ, अउ ते मोर बड़े दाई होथस। ए! तोला उसने नी कहत हँव दादा। त कैसे कहत हस बेटा? ए! मैं तोर दादा हूँ। अरे, सुनत हस? हाँ? तोला उसने नी कहत हँव छोकरा मन। त किसे कहत हव बूढ़ी दाई? ए! मैं तोर बूढ़ी दाई हूँ। मैं तोर छोकरा हूँ। Come here. Come here. इज्जत नी लेबे। का हो गे? इज्जत नी लेबे। काबर? मैं मुड़ ला कतरुआ डारे हँव, तहाँ कम here कबे ते लंबा लंबा राखे हस तहाँ ले रे। ए, यार किसे उल्टा समझथे रे? कम याने थोरकुन। हाँ। हेयर याने चुंदी। ए। कम here कबे। वाह रे इंग्लिश, यार बिचिया के इंग्लिश, तोला बलात हँव रे। कम याने आना, हेयर हे नजदीक, आ जल्दी कहत हँव, आ। वैसने कबे तब ए, सुनी। हाँ। सुनत हस, ओकर बिना मैं रह नी सकँव। सुनत हस, हाँ। ते जा, आ पूछ के आ। ते जा ना पूछ के आ। अरे, जाकर घर छोटे रथे, तेला भेजथे। ते जा जल्दी, आ पूछ के आ। तो छोटे मन पूछथे। हाँ, जा, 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 जल्दी जा। हाँ, जा, तो दे। पूछ के आ। हाँ, तो दे। काला? दे ना। काला रे? ताबल ला रे। का करबे? ता तो पूछी हँव। ए, दादा। ईद करे सकरा हे, तुरंत बांध के ले जाही। हम मोला थोड़ी लिही, पूछी हँव, तोरे जना धरी। ए, जोन चिखला खुनथे गोड़ में, उही छर गोड़ ला धोथे। अरे, उसने बात नी करत हँव। तो कैसे कहत हस? अरे, पता लगा के आबे जा, पता लगा के। हाँ, ओला काबर पताल लगा, हाँ, बिचारी अम्मट होके परे रही। या, ए। हाँ, तोला तो छानी में पताली ले सुखोए बर कहत हँव, बासी में खाबे। अरे उसने नहीं कहत, बातचीत करके आबे रे। वइसने नहीं कथे, पूछ के आबे, पताल लगाबे कथे। हट, जा, बातचीत करके आबे, जा। जल्दी जा, जल्दी आबे। जल्दी जा। अरे तो रे बाबू, जाए बर जात, जाए बर तो खन गए हस। हाँ। लेकिन, लेकिन ते तो बचपन ले मैं जानत हूँ। लेकिन, किंतु, परंतु, बंधु, सामने वो आती है। ते तो बचपन ले लड़की से बात नहीं करे। हट! क्या? मेरे को इंसल्ट नहीं करना जी। ए, मुत्तु स्वामी अस का रे? हमारा इज्जत एक नंबर का होता जी। मंदरासी। हम जितना लड़की को बात किया, उतना लड़की तुम देखा नहीं जी। यानी ते जतकी लड़की देखे हस, मैं अतकी लड़की नहीं देखे हूँ। क्या समझता जी तू अपने आप को? ए, ठीक है, ते जतकी लड़की से बात करे हस, देखे हस, मैं तो देखे नहीं हूँ। नहीं देखे हस। नहीं देखे हूँ तो ठीक है, एक ठो परीक्षा हो जाए। परीक्षा? मैं 2 मिनट बर लड़की बनत हूँ, ते लड़का बन। अउ सांकरा में कॉलेज में गेट करा खड़े हूँ, अउ ते कैसे बात करना है कर। अच्छा। चल तो देखत हूँ, कतका लड़की देखे हस त। ले तो चल। चल। अबे। ए तो मैं खड़े हो गए, सांकरा के कॉलेज के सामने में खड़े हो गए। चल। अरे नहीं। अब बात कर। कभू छोकरी मन ला बातेच नहीं करे हों, रिस में कहि देत हों, रहित बात करे हों रे कहिके। चल। सीटी मार मारी के देखत हों। ले तो। एक झन लड़की ला देखथे भड़वा टूरा मन, तहां ले सीटी मारे के चालू चे। ए बाबा। ये हरे हजार हजार लड़की देखे हे। हाँ, क्या बोलती तू? क्या? मैं अभी नहीं गई हूँ, नहीं आई हूँ यार। ऐसे? अभी आत हों, देखत रह। अच्छा यार, का होय रहिस देख यार? नया डिजाइन, रफ में लिखत रहे। वैसने नहीं होय, मैं मोर सीटी ला चेक करत रहे। अतकी जाड़ में सिहलिया तो नहीं गिसे रे। हाँ, चल ठीक है। आजकल पिक्चर मन में तो देखत हन, सब गाना मन में तो पटात हे। उसने करके देखथों। ई कॉलेज वाली फूल की गाली हंसी गेना दिनू। ई कॉलेज वाली फूल की गाली हंसी गेना दिनू। हाय, मुई तो रसी गली रे, मुई तो फंसी गली रे। भूली नहीं पारे न मनो। लोकनाथ भाचा, मैं तो चला था एक अनजानी राहों पर, ना जाने कौन सी थी मेरी मंजिल। वहीं पर गुजरी एक हवा के झोंके से, वहीं पे खो गया मेरा दिल। हाय। भाग रे रोगहा। ई कॉलेज वाली फूल की गाली हंसी देला। ई कॉलेज वाली फूल की गाली हंसी देला। देख ताक के धुरिया में रमे ना जी, मोर रंग पेल देथस। भैया करा इसने में इज्जत दही। कोठियार करे बकरा नहीं सकी, तिसने हालत कर देथों। सुनत हस वो? काय गा? I love you. I love you. I love you, oh, I love you. देख, कछु कहन सके। आहा। बाद में फला। ए बाबू, ओतका कहे तहन कैसे करही जानत हस? कैसे करही गा? महू ला I love you कही। तू। आहा, ओ बात ला छोड़ बुला। कैसे कही देख, कैसे? आजकल के लड़की ला देखत हस, कैसे सैंडल पहनते हैं? ए, लंबा लंबा। यस। ऐसे है। आ, कैसे रहते हैं? बस, बस। हाय गोरी तोर लचकी चाली, हाय, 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 हाय। गोरी तोर लचकी चाली, कहाँ ले? मायला रे, मायला तोर कहाँ बोला? मायला रे। ए बाबू, ओए। ते तो 6 नंबर सही लागत हस रे। ए, ओकर ले जीत गए हो रे। कहाँ से रे? हाँ? ए, 2500। सुन तो हो। हाँ। आजकल के लड़की मन तो या पहने रहथे, सारा टुकड़ा जैसे। सही बात है। तहां ले कैसे करी जानत हस? कैसे करी का? I love you कहे तहां ले। हाँ। ऐसने गोड़ ला अइसे सैंडल ला निकालही। अब मोला दे दिही। बन तो जाही रे। ठीक हो, मोर चप्पल ह टूट गे हे। अइसे नहीं हे बाबू। एको दू महीना पिनही हो। दे बर नहीं पिन्हे, देथे रे पिन्हे बर। हाँ। निकालही अउ खींचही तोला। ऐती पैती, ऐती पैती तोर गाल में लगाही सीधा। बप्पा। ए दादा, मोला 34-35 नहीं चाहिए। त कइसे कहूँ बता? कइसे कहबे? देख, तोला बतात हूँ, वहाँ जाके बात करना हे तोला। हाँ, हाँ। कस ओ बाई! आई काय भैया? ए! वइसने नहीं कही गा। हाँ। ते कहाँ ले आत हस? मैं बाहिर डहार ले आत हूँ। ए! वइसने कही त कइसे करहूँ कहत हों गा? ते काकर घर के बेटी अस? मैं सरपंच घर के बेटी हूँ। हट! वइसने काकरो बेटी हूँ तो कही। तोर नाम का नाम हे? मोर नाम टेरेन बाई हे। हट! ओकर जोन भी नाम होही बताही तो। देख, उसने जाके कहना हे, कस ओ बाई, ते कहाँ ले आत हस, कहाँ जात हस, तोर नाम का नाम हे? अतकिच। बस अतकिच। अतकिच। हाँ। चल तो कहि के बता। मोर ऊपर भरोसा नहीं हे? नहीं हे, नहीं हे तोर ऊपर भरोसा। चल कह फटाफट। तोर ले बढ़िया करके बताहूँ। हाँ, ले तो। देख, जइसे कि मैं ओकर जगह पहुँच गया हूँ। पहुँच गए। ओला कहूँ। कइसे? कस ओ बिचारी, ते काकर घर के बेटी, काकर घर के बहू, कहाँ ले आत हस, कहाँ जात हस, बस ओतकीच। बातचीत त ठीक करे हस रे बाबू। ए जोन छुअत हस ना, पर नारी अति छुरी। अच्छा, मत लगाओ अंग। अउ रावण के 10 शीश कटे वही नारी के संग। वो नारी बर रावण के 10 ठो सिर कटे रहिस, ते छुबे तहाँ ले तो तोला तो नी छुओं। हाँ। भले अइसे टच कर दिहों, लेकिन नी छुओं मैं। ए तो टच छुई आने आने। हैं? आने आने। बैगन अउ भांटा हर आने। एके ठन हे। पूछ रे बाबू रे। हाँ। धुरिया ले बात करबे। मैं अलग अलग वही करे कहत हूँ। जा, जा, जल्दी आबे, हाँ। ए भैया। काय जी? त वो सब ला जानत हस त कहीं चल देते त नहीं बनतिस। हाँ, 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 ते जा। अरे, चटुआ के रहत रहत ले हाथ में खोबे रे। हाँ, मोला चटुआ बनाए हे। हाँ, जा। अउ उसने भात ला खोबे अउ पका देबे, नहीं मांजबे। हत रे बेटा, मांजो रे। ले, खंदे बर तो खंद गए हो। मोला किसे लागत हे बताओ दई ददा हो। इतेक 50,000 रुपया ला झोंके हो दादेन, दादेन झोंके हो, घर में राखे हो। अउ ईंटा बनाए बर आए हो कहूक लागत हे। अउ माटी गादा ला देखियो तो मोर किसे होही कहत हो। अच्छा। ଯାଉଛୁ ରଜାରେ ଅଲଗା ସହର। ସେନ ଥାଇ ଦେବୁ ଚିଠି ପତର। ଯାଉଛୁ ରଜାରେ ଅଲଗା ସହର। ଯାଉଛୁ ରଜାରେ ଅଲଗା ସହର। ସେନ ଥାଇ ଦେବୁ ଚିଠି ପତର। ଅକେଲା ଅଧୁରା ସଂସାର ହେମି, ତୋର ବିନା ସୁନ୍ଦରୀ ଲୋ, ପାଗଳ ହେଇଯିମି। ତୋ ଚିଠି ପାଇ ଜଲଦି ପଠାବୁ ତୋର। ଯାଉଛୁ ଲୋ ରାନୀ ଅଲଗା ସହର। ମୋ ଚିଠି ପାଇ ଦେବୁ ତୋର। ଯାଉଛୁ ଲୋ ରାନୀ ଅଲଗା ସହର। ମୋ ଚିଠି ପାଇ। का नाम हे दादा? शनि। शनि भगवान की तरफ से हमारे पार्टी को 11 रुपया का सादर सप्रेम भेंट, मेरी और मेरी पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद। बोल दुर्गा मैया की। चल जात हूँ। कस ओ नारी, ते काकर घर के बेटी, काकर घर के बहू, कहाँ ले आत हस, कहाँ जात हस, बस ओतकीच हे। हाँ, ओतकीच तो हे। पीछे रे खरे। बापा। चकमक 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 करत हे रे। आधा ले जादा ला तोप दे हे, नी दिखत हे। मोला का मतलब हे, नी दिखे ले घलो। भैया जिसने कहिस हे तिसने कह के जइहों। कस वो बाई, ये तो नी सुनत हे दाई। भैरी भैरा तो नी होय रे, तहान मोर केहे हर व्यर्थ हो जही। ए छोकरा, बड़े हर रहत रहत छोटे ला ताक जोंगे हस रे। आज ही तो ते देखामी रे बाबू, केंता हे बाजे तुई जानू थी बुनो। हाँ, मैं का के जात हों। कस वो बिचारी, ते काकर घर के बेटी, काकर घर के बहू, कहाँ ले आत हस, कहाँ जात हस, बस ओतकीच फूर। ये दाई रे, कति रोगहा भड़वा, जरहा बीमारहा, मोला मारिस होही कि का? हैं? मैं काकर काय बिगाड़े हाँ? हाँ, एतीच रोगहा होही। ए गा, रोगहा रहिता, तेहा मोला काबर मारे होबे गा? हैं? कहीं तोला लागथे, एक नारी के ऊपर में ते हाथ उठाथस, भड़वा नहीं ता। अब मोला काबर मारे हस कहिके कहिथस? तेहा मोला काबर मारे होबे? ओहर काबर टपाटप धर लेथे बताओ। हाय रे, हाय रे मोर कोचई पान, तोर बर मन पान। रात वो, मैं मोर हिसाब में खड़े हों, ते आके काबर मोला मारत हस? तेह मोला मारे हस ना, वो एकरे पाय तोला मैं मारत हों जाने, तेह मोला काबर मारे होबे? ए ददा, मैं तोला कतका बेरा मारे हों? नहीं, मैं फालतू फालतू बोल देथे नहीं। तेह मारे हस गा, मैं देखे हाँ। अरे नारी प्राणी के जात हो कहिके तो कोई ला इल्जाम लगा देबे। ये बता, मैं तोर काय बिगाड़े हों? मैं तो अपन रस्ता में खड़े रहे हों, तो ते मोला काबर मारे होबे? अरे नहीं मारे हों तोला। मारे हस गा, मारे हस, मैं देखे हाँ, पीछे साइड से भगत रहेस तो ईच शर्ट हरे, ईच जाकिट हरे, ईच सबे छरताए। इहीच हरे? हाँ। तो बने करके देखे हस? हाँ, पूरा परफेक्ट देखे हों, लेकिन पीछे साइड से देखे हों जाने। तोला गलतफहमी हो गे, तो मैं पूरा क्लियर कहत हों, तोला गलतफहमी हो गे। कैसे? कैसे जानत हस? बता तो। हमर गांव में एक ठो लड़का हे, हाँ? मोरे जैसे डिजाइन करथे, मोरे जैसे शर्ट पैंट पहनथे, हाँ। सिर्फ एक ठो अलग हे। का? का हर जानत हस? का? वो टोपी पहनथे। टोपी पहनथे? हाँ। काबर ओला पहनथे वो? काबर जानत हस? हाँ। बेटा के चुंदी हर सफा झर गे। ए मामा! कृष्णा भैया के तरफ से 11 रुपए का सादर सा प्रेम भेंट और बंसीलाल भैया के तरफ से भी 21 रुपए का सादर सा प्रेम भेंट। अउ मन का कहिन हे जानथस मामा? काय बताए हे जी? तोर बर मोला चुमो चुमो लागे। थोड़ी देर बाद में फेन गा दूंगा मामा, चिंता नहीं करना, हाँ। सुनत हस वो? हाँ। आराम के मैं तोला नहीं मारे हों, जानत हस? मारे हस गा, मारे हस, मैं देखे हाँ। मैं ओला पकड़ के लान देत हों, देखबे ते उच्च हरे। हाँ, वैसे कह के झूठ बोल के भाग जाबे। अरे मार तो खा गए ना बिना गलती में, तो काबर भागहूँ वो? ओला पकड़ के लानत हों मैं। तो पक्का पकड़ के लाबे? पक्का लानहूँ। चल तो वादा कर। अरे वादा करत हों ना। ओला अतना मारहूँ, अतना मारहूँ, अतना मारहूँ, वो जीवन में खाए होही मार, ना कभू देखे होही, ओतना मारहूँ, चिखला खूंद खूंद के मारहूँ ओला मैं। तोर बात में कायम रहे, देख मैं बुलात हों ओला। हाँ, बुला के लेके ला तो। देखत हस, कोने गलती करही, कोने मार खाही। कैसे गलती कर दिस, मैं मार खात हों। हाँ, किसे सुनील? हे दुर्गा माता, आज भर मोला बचा लेबे हे। कभू कोही ला नी मारे रहे, बड़े भैया के चक्कर में आज एक झन ला मारे हों। आज भर बचाबे माता। कहाँ गिस रे टूरा ह? ओम जय अम्बे गौरी मैया, जय अम्बे गौरी, आज भेर मोला बचा दे, आज भेर मोला बचा दे, नरिहर दिहों कोरी कोरी। ओम जय अम्बे गौरी। अरे पोंडा के औलाद, एती आ तो रे। ते रात हो कब ले पुजारी बने हस रे? ए उते गेल ग्राम में कोई पुजारी नहीं हे तो ते पुजारी बने हस। कोन मंदिर के फेरका ला उघरा कर दे रही, त पूजा होले कर लेथों कहत। अच्छा, भगवान काबर खाली रहे कहे के? भगवान एक झन नी डराय। अच्छा, भगवान डरात हे, ते ओला सपोर्ट करत हस। वाह रे हिम्मत वाला, जो रातो। रात, फेन रातो। ओहर रातो नी होय रे बेटा। काय जानथस? काय? ତୋତେ ନିଦରେ ନିଦରେ ସପନ ଦେଖୁଛି। ଆରେ, ଆରେ, ଏ ଭାବ ବିନୋଦିଆ। ଆରେ, ଆରେ, ଭାବ ବିନୋଦିଆ। सुन तो, हाँ? तोला कहाँ भेजे रहें रे? वो माईलोगिन ला पूछे बर भेजे रहें। पूछ के आए, मोर घर खबर ला बताए? नहीं, ए भैया, कूदत कूदत आत रहें। हाँ। भगवान ला देखें, त मोर भैया जोन भी मन में सोचत होही, तेह पूरा हो जाए, भगवान कका हाथ जोड़े रहें गा। अरे, ते कैसे करेस नहीं, कैसे करेस? ओ तो ऐसे यार, पीछे से मोर कॉलर ला ऐसे पकड़ लिस, ऐसे चुनरी ला खींचिस, किंदरा किंदरा के मोला मारे हे। तोर कॉलर ला अइसने पकड़िस? हाँ। अउ ऐसे किंदारिस तोला। यो, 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 यो। इसने मारिस तोला। देखा तो दई ददा, अपन के घर के ला कि अपन के भाई ला कोनो मार खा के आ रहे। कैसे लागत हे भैया? कैसे उल्टा मारत हे मोला? वो हर तो मोला रिस लागत हे रे बैरी, एला धर। कैसे करिहौं एला? एला पकड़ तो। काबर? तोला मारिस हे ना? हाँ तो? बने जोर से धरे रबे। तो काबर? मैं जात हूँ। ए, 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 रुक, रुक, रुक। अरे तू गुस्सा कर दूंगा रे। मोला धरे रह ना, मैं नहीं छोड़ों ओला। अरे, बड़ जोश एकर। मोर दिमाग खराब होइस के ले मैं लक्ष्मण ले फाल कड़कोइया हूँ। तो जोश, रहन दे दादा, तोर जोश ला कोई दिन काम आही। अरे नारी प्राणी ला नहीं मारे रे, लड़की जात ला। हाँ, त छोकरा के पिला मन मार खाथे। हाथ बढ़ा वाला हाथ उठाबे। एकर बुद्धि में चलही के ले डौका पिला कम मार नी खाए। हट। मैं तोर संग में नी रहों दादा। काबर? नी रहों। काबर? इज्जत गंवाए बर नी हों। यानी मैं इज्जत गंवात हों। डौकी के मार खाबे रे। गलती ते कर, कहाँ मैं इज्जत गंवात हों? नीलाज। ए सुनील। सेठरा। हट। सुनील, ते छोटे भाई हस, त तोला चांस एक बार देत हों, ढंग से पूछ के आबे जा भाई। का चांस देत हस? अरे बात कर। मैं बीड़ी पिए बर छोड़ दे हों, चांस नहीं पियों। अरे उसने चांस नहीं कहा था। हाँ, लिबर्टी होही तो दे। बात करके आबे जा, जल्दी जल्दी जा। जल्दी जल्दी जा। जल्दी जाके आ भाई। कूदत कूदत जा। कूदत कूदत जा। रेंगत रेंगत जा। कूदत जा। चल जा। ओहर तो सुनबे नहीं करिस, सब काला एहर बात करबे कहिस रे। इद्दे दिखत हे मुँह हर, बड़ सुंदर दिखत हे। ओकरे बर भैया हा कोली बिली होके मर जात हे रे। ए तोते देखला दिनु हे गोली दीवाना रे। ए तोते देखला दिनु हे गोली दीवाना कस ओ बाई। अई काय भैया, काय गा? करम फूट गे वो। अई, ए गा, ए गा, ए भैया, अई तोला का होगे गा? कहीं मिर्गी उर्गी आथे गा तोला गा? ए गा, ए भैया, ए दई, ले पानी वानी ना, थोड़ा छिड़क के देखथंव तो, कैसे होइस कहिथंव? ए गा भैया, तोला कैसे लागिस गा? मोला तो बढ़िया लागिस वो। रोगहा नी ता। कैसे लागिस कहिथंव तो बढ़िया लागिस कहिथस। काय दल बढ़िया लागिस? पट ले गिरे रहे, उठ जहाँ तो बढ़िया नहीं लागे। सुतच रही हों। मैं कहिथंव कैसे गिर गे, तोला कैसे लागिस कहिथंव गा? अई, का होगे भैया, का होगे बता ना। अई, का होइस बताबे कहीं गा? अई, काबर रोवत हस बता ना गा। भारी दुख के बात हे वो। अई, तो का दुख होगे भैया, मोर से बता ना गा। सीधा बताओ। सही बता गा। ओहो, चुप ना गा, मोला कल्लासी लागत हे। हाँ हो। लेन बता ना भैया, का होगे? सुनत हस वो? हाँ, हाँ। हमन दू भाई बहिनी रहे। हाँ। ओहो, वाह, वाह, वाह। ओहो, मत रो न गा, बता का होथे गा? त हमर बहिनी ह खतम होगे वो, वाह, वाह, वाह। त रोबे त मोला अच्छा नहीं लगे, ऐसे बता ना गा। तब ओतकी दिन ले वो मोर बहिनी ह खतम होइस हे, ओतकी दिन ले कोई मोला भैया कथे। हाँ। त मोला हार्ट अटैक होय बर होथे वो। अई, वइसने? दू घा ले हार्ट अटैक हो गे ने हे। ई मिला के दू हो गे, तीसरा मेला नी सहन सकों, पट ले मर जहां। त एक काम कर ना गा, तेह ना मोला अपन बहिनी बना ले, तहाँ ले ना, अउ नहीं हो। अच्छा, तोला बहिनी बना के देख, पट ले मर जाओं। अउ कइसे मरबे? अउ नी सहन सकाय वो। कइसे? भले ते मोला, तोला मोर ऊपर रिस हे तो मोर ढेठू ला मसक के मार दे, लेकिन मोला भैया कके नी कबे। वाह, वाह, वाह। चुप, चुप। नी कहों तोला भैया, नहीं कहों गा। ते मोर नाम धर के नरिया ना वो, तोला नरियाना हे तो। तोर नाम धर के मैं तो नहीं जानत हों गा, काय नाम हे? बता देथों ना, मोर नाम ला बता दूँ तोला। हाँ, ले बता ना। तहन मोर नाम धर के नरियाबे? हाँ। मोर नाम बताओं? हाँ। मोर नाम सुनील डौका हे। ये कइसे अलगरहा नाम हे भाई? कइसे? मोर नाम सुनील तो ठीक हे, अउ पीछे साइड बोले तेन ह काय? का बोले? का बोले बता ना, का बोले ता? नहीं, का बोले बता ना। ले तो बता, का बोले? सुनील डौका कहे। ओए। भंगा नहीं था, अभी तो ढेठू ल दबा के मार दूँ। नहीं समझत हे, देखत हस। सुनत हस ओ? कइसे? सुनील हर मोर नाम हे। हाँ। अउ सरनेम हर, उ डौका हर तो हमर सरनेम हे। आगा तो बोलो, उसने सरनेम के कोई ऐसे कभी तो आते ही होगी, संसार भर ला घूमत हे, देखत हो। महूँ जब मोला 6 साल होइस, हाँ। पढ़े बर गए। हाँ। अरुण कुमार, yes sir. Dinesh Kumar, yes sir. Sunil डौका कही, तहां मैं चुपचाप रह गए। कइसे गा? तहां ले आया तो है बेटा, वो क्यों यस सर नहीं बोल रहा है कहिस। हाँ। तहां ले, त तुमन मोला किसे डौका किहो सर कहे। हाँ। नहीं गा। हाँ, गुरुजी ला कहे। नहीं बेटा, मैं तुमको डौका नहीं बोल रहा हूँ। हाँ। तुम्हारा सरनेम डौका है, इसलिए सुनील डौका बोल रहा हूँ कही। अच्छा। हाँ, वो दिन ले मैं जाने अउ देखथों रजिस्टर ला, हाँ। त हमर दादी के नाम लिखाए रहे, का जानथस? का? मोहित राम डौका। हमर बाबू जी के नाम, हाँ। सोहन लाल डौका। हमर चाचा जी के नाम, हाँ। फागू लाल डौका। अउ आखिरी में देखथों तो मोर नाम हर रहे सुनील डौका कहिके। अई त होही गा, नया तुम्हर मन के सरनेम बनिस हमन होही। डौका खानदान के हन वो। त होही गा, होही। त कहाँ जात हस वो? अई मोला सुन तो, एक काम कर। कइसे? एक झन नी बुलत रह। काबर गा? हमर घर में एक ठन बइहा बुलत हे। बइहा बुलत हे? हाँ। कइसे करथे गा? ए, सुनत हस? हाँ। एसो तो ओकर शादी होय रहिस हे। हाँ, हाँ। नवा नवा बिहा करके लाने रहिस। हाँ। मात्र 2 महीना रहिस। हाँ। भुआसिन ह। हाँ, हाँ। अउ अंते छोकरा संग उढ़रिया भाग गे। ओहो। त वो छोकरा बइहा हो गे हे। हाँ। ओतकी दिन ले कोही साड़ी पिंधी मई लोगिन मन ला देखथे। हाँ। तहां ले ऐसे चुपे चाप पीछू डहार ले जाथे। हाँ। अउ गदाक ले झड़क देथे। अच्छा, मारथे। हाँ। उही रोगहा हमन ला मार के भागिस का गा? तहूँ ला मार दिस। अई, महूँ ला मार के भागिस गा। ए, तने तो मंजा मार दिस, तहूँ ला मार डारिस तो। त महूँ अब्बड़ अकन मारे हों। मारे हस? हाँ। ते एक काम करबे। कइसे? ओकर एक ठन उपाय हे। कइसे गा? ओला जइसे भेंटबे ना। हाँ। त अइसे कोकन ला बतात हों। अइसे कोकरा लेबो। गदा, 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 गदा। अइसने झड़काबे। रोगहा नहीं ता, त ते मोला मार के बताबे। भड़वा नहीं ता। मैं तोला बुद्धि बतात हों तो मोइच त मार के बुद्धि बताथे का, कभू देखे हस? अउ उसने बताहूँ त। उही ले कोकरा लेबे, वो गदा गद मारबे कहिथे, मोला गदा गद, गदा गद मारत हे रोगहा। मैं तोला आइडिया बतात रहें वो। तो इसने आइडिया बताथे। तोर मन नी आत हे। हाँ, त उसने करबे, कोकरा लेबे अउ मारबे। हाँ, त उसने कही ना। हाँ, तब उसने तो कहत हों। कोकरा के मारबे त हल थाहच नी पाए। ले, त ते कहाँ जात हस? अई, मोला पूछे भैया। नहीं, बिलई पूछी। तोला नहीं पूछी, मैं बिलई पूछी। पहली मोर बात ला पूरा सुन तो ले कर। हाँ, ले, सुनत हों। देख, मैं ना रायपुर से संबलपुर जात हों गा। ओए, रायपुर से संबलपुर? हाँ। यानी ए मुड़ा ले वो मुड़ा। त गा। झड़का डुआ। कइसे तेहर आने ताने कहिथस गा? काला झड़का डुआ कहिथस? हमन दार भात बांटथन त उसने कथन ए मुड़ा ले वो मुड़ा, झड़का डुआ। त मैं रायपुर से ना संबलपुर जात हों गा। तरा तो। हाँ? ओतका दूरिया ला जात हस ते। हाँ। ओतका दूरिया ला जात हस तो जात हस, तैं मंझा डहार में उतर के किसे करत हस? अई, सुनत हस गा? नहीं सुनत हँव, मोर कान ला गहना धर दे हँव वो। बतात तेला पूरा सुन ले करबे ना गा। ते तो बीच में लब ले मार देथस। मैं लबलबी छेरी हों तो वो फोंक फोंक लगा देथँव। अभी भी तेह लबर लबर करत हस। हाँ। पहली मोर बात ला सुन ले। मैं ना रायपुर जो डायरेक्ट बस हे ना। हाँ? रायपुर। ए बप्पा। डारत आत रहिस बस हर, किसे एको ठन पीला बस नहीं देखेन यार। डारत अइसे बस हर, वइसे नहीं कहत हों गा। हाँ? डायरेक्ट जो रायपुर से वो संबलपुर जाथे ना, वही बस ला चुको परे। त चुकू खेलबे त नहीं चुक जाही। तैयार होत रहे हों गा, कपड़ा लत्ता मन ला पैक करत रहे हों। हाँ, इसने तो सुंदर हस, अउ कतक पाउडर लगाबे, वो ओकरे बर तो पिछुआ गए हे। पाउडर नहीं लगात रहे हों गा, कपड़ा ल धरत रहे हों जाने। हाँ, कपड़ा ल धरत रहे। हाँ। तब ओतका दूरिया ल का करे जात हस वो? वहाँ ना मोर दीदी खटत हे गा। तोर दीदी खटत हे? हाँ। त तोर संग में नहीं खटन सकिस? कइसे अलकरहा गोठियात हस गा? कइसे? तो उड़ीसा में खटत हे तेला कहत हँव, तुँहर छत्तीसगढ़ में नहीं खटिस? तो जिहाँ ले सगा आही घर देखे बा, उहाँ तो जाही। हाँ, मरेन रे मरे। ओकर सगा मन आए हे घर ला देखे बर, त तोर बहिनी ला कइसे लेगिन वो? घर ला तो नहीं लेगथे। ते एकदम चबूस हस गा, जइसे घर देखे आ रहिन, मतलब मोर बहिनी ल देखे आ रहिन गा, तो मोर बहिनी ल देखिन, मतलब कि दा पसंद करिन ना, तो शादी करके वहाँ दे हन। तोर बहिनी ल देखन आ रहिन? हाँ। हाँ, तो तोर बहिनी ल देखन आ रहिन, तो तुँहर घर ला उठा के नहीं ले जातिन वो? जाने समझथस का? तोला समझा नहीं सकाय। नहीं सकाय। जब मैं तोला बोलत हँव, घर ला देखे आ रहिन, मतलब मोर बहिनी ल देखे आ रहिन, मोर बहिनी देखे आ रहिन, मतलब कि घर ला देखे आ रहिन, एकेच हे गा। एके बात हे। हाँ। ओहो। तो एकरे बर मोर बहिनी हे ना, आना बहिनी, आना बहिनी, आना बहिनी कहिके ना फोन लगाथे। ओहो। त अइसे नहीं करते। कइसे? तोर दीदी तोला आना बहिनी, आना बहिनी, आना बहिनी कथे, त ते ओला रुपया दीदी, रुपया दीदी, रुपया दीदी नहीं कथे वो। तोला नहीं कह सकाय गा कहीं, काबर ओला रुपया दीदी कि हम, मतलब कि मोला बुलात हे गा ओहर, आ मोर जगह घूमे बर कहत हे। अच्छा, ओकरे बर जात हस? हाँ, तो ओकरे बर ना मैं घूमे जात हँव संबलपुर ला। ओहो, त पहली बार जात हस? पहली बार जात हँव गा, जीवन में कभू नहीं गे हँव मैं हा। ए, त कोनो ल संग म लेके नहीं जाते वो? आई, तो मैं काहे गा बस में जाए मा? ओती के भाषा ला नहीं समझे सकस। ओती के भाषा ला? हाँ, तो हमरे सही तो बात करही गा, ओमा का भाषा हे? हैं? हे अरे जनता कथा कही देबे, जेने जानी पारू रे नोनी। आई? हाँ। का कही गा? काय कहूछु तुई? आई, अभी तो बने गोठियात रहे, इते का कहिथस गा? हेन जीवाटा सहज नुहे। का कहे? देखा था? अतकी, हाँ, इसने तो होत ही रही। उड़ीसा ला जाबे, गोठिया गोठिया के मर जाबे, नहीं समझे। नहीं समझे? हाँ, हाँ। तो कइसे गोठिया ले समझथे? नहीं तो उहाँ जाबे तो कइसे करबे? हाँ, कइसे की हो? मान ले के बात तो संबलपुर में उतर गए ने। हाँ। तो कइसे कबे? हाँ, ओला कहिहाँ, ए भैया, संबलपुर के तीसरी गली रास्ता कोन ह जही गा? अइसे किहूँ, त हाँ, मोला बता दिही। काय कहूछु रे टुकेल? हाँ? काय कहूछु? ते का कहत, मैं समझत नहीं हों गा। केलो जीवारो छे त ते? अभी तो बने गोठियात रहे, अभी का का अरे, मोर संबलपुरी थी कहबू बेले, मुई जानी पारमी। तुई काय कहूछु जे मोर तो नी जना पड़वार। ते का कहत हस? हैं? ले, देखा था, अब ये संबलपुर जात हे, इसने तो होही। ते ये भाई आए भैया कह के थक जाबे, वो नहीं समझे। नहीं समझे? मान ले के बात। कइसे? जइसे कि मैं ओ मेर कहीं कुछु बेचत हों कि सांप धरा आए हों। हाँ। चल ते ओती ले आत हस, ले। ले मैं आत हँव। हाँ, ले तो आत हस। ए गा, ए भैया। अरे नोलिया तोरे बोलिया झुरी। अइसे तो गा भैया। लाला, खोल ए भैया। आई सुनथस गा? देख देख सोमला रे, ढुकला रे, ढुकला। ए गा भैया। भैंसा डेढ़ू। आई सुन तो गा। ए भैया। नाई जाए के लहाए रे लेला झार मोतरा। अरे मोटा ते सुन तो गा। ए भैया। इसने तो ते नरिया नरिया के थक जाबे। अब वो हर ओड़िया गाना गाते च रही वो। तो ओड़िया गाना गात रही हो, नहीं सुने मोला? वो जानही त का कहत हस तेला। आई, नहीं जाने मैं भैया की नहीं होता। जाने, नहीं जाने। तो कइसे की हो तो जानही गा, बता देना। मैं काबर बतान जहाँ वो? आई बता देना भैया, तोर बड़ धरम होही गा। सही मोला अब्बड़ शौक लागत गा, मोर दीदी घर जाए के, जाए टाइम के पूर्ति मोला सिखा दे गा, तहाँ तोला कहीं नहीं कहाव। कहत हस त चल बता दिहूँ, काबर कि मैं धार्मिक आदमी चुनी जी। ले त सिखा दे गा। सिखा दिहूँ? हाँ। त एक काम करबे, तो कैसे? काम ला एकदम आसान कर देत हूँ। हाँ, ले बता। ते जैसे मान ले बस ले उतर गए, हाँ। कोनो ला देखबे, हाँ। त कबे, कैसे करके, कैसे करके नरियाबे जानत हस? कैसे? ए मुनुस कके नरियाबे। त सुन डारही? हाँ। पक्का? ते भले कके देख, मैं उड़िया हूँ। ए मुनुस। का हेला रे महाजी? मैं तोला इते किसे समझ गए? मैं तोला का केहें? मुनुस। मुनुस केहे वो। अउ ते मोला का केहे? महाजी। ते एकर मतलब का होइस? हाँ। ते मोला का केहे? मैं तोला का केहें? मुनुस केहें। मुनुस केहे, मैं तोला का केहें? महाजी केहें। हाँ, तो मैं तोला का केहें? छत्तीसगढ़ी में मोला बता ना गा। भैया केहे। मतलब कि मैं तोला भैया केहें? हाँ, ए मुनुस केहे त मतलब भैया केहे। अउ ते मोला का केहे? महाजी। महाजी। ते मोला का केहे? महाजी केहे। हाँ, का केहे ता? ओकर मतलब छत्तीसगढ़ी में का केहे गा? बहिनी केहे। बहिनी केहे। आए बहिनी केहे। त उड़ीसा में मतलब कि उसने बोली भाषा चलथे? हाँ, उसने बोली भाषा चलथे वो। ले तो एक हाँ, सीख जाहूँ, जात ले सीख जाहूँ गा। एक बार अउ कके देख तो। हाँ, एकदम मतलब सीखना हे मोला एकदम नहीं। एक बार अउ। हाँ, तो मैं सीख लेथंव मैं। हाँ। ए मुनुस। का हेला रे महाजी? आई मस्त उड़िया बोली भाषा हे मुनुस। किसे? अभी बोली भाषा मस्त लागत हे नी महाजी? मस्त लागिस मुनुस, सही। हाँ, मैं मस्त मुनुस हथों कि नी महाजी? मस्त मुनुस हस, हाँ। मुनुस, मस्त हस ते। तहूँ भारी मस्त हस वो महाजी। तहूँ मस्त हस मुनुस। ले अतका में ना मोर बस आते होही, मैं जल्दी जाहूँ मुनुस। तोर बस आत होही? बस हर आत होही केहेंव मुनुस। हाँ, हाँ, मैं बस आत होही। ले मैं जात हूँ मुनुस। जाओ, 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 जाओ। अउ सुन तो मुनुस। ओए। मैं ओती ले आहूँ ना, हाँ। वापसी में, हाँ। 25 तारीख के आहूँ मैं, हाँ। 25 तारीख के आबे? हाँ। हाँ। त ना, मैं केला, सेव, अंगूर, संतरा लाए रहूँ, तोला दुहूँ मुनुस, लेके जाबे, हाँ। यार, का करिस रे? मोला देबे तो? हाँ, पक्का दुहूँ मुनुस। सीधे वादा कर तो देबे तो। वादा करत हँव मुनुस, दुहूँ तोला पक्का, लेकिन 25 तारीख के जाबे, हाँ। 25 तारीख के देबे? हाँ। देख, नी ठगबे। दुहूँ मुनुस, ले जल्दी जा। काबर कि दिहों कहे ले आशा रथे अउ मारिहों कहे ले डर रथे। जल्दी जा ना, मैं दुहूँ केहेंव ना। हाँ, ले देख देबे। हाँ। नी भुलाबे। अरे, काला देबे, नी भुलाबे। रात किसे कही देखत हँव। पूछन गए, आ गए। हाँ। कैसे कहिस? वो बिचारी संबलपुर जात हे गा। संबलपुर जात हे, रायपुर ले, रायपुर ले। रायपुर ले? हाँ। अच्छा, तो कैसे बात करे? हाँ, बिचारी नहीं जानत रहिस। काला? नहीं, उहाँ जाहूँ त कैसे करहूँ कके गा, बस ला चुको डारे हे। हाँ, त? त मोला पूछत रहिस हे, भैया, उहाँ जाहूँ त किसे करहूँ गा, ओती के अलग-अलग बोली भाषा चलथे का, त वो कके। हाँ, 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 हाँ। त बिचारी ले बता देत रहेंव गा, जाबे त अइसने, अइसने के आना जाना के पुरता बोली भाषा सिखात हे। त कैसे भाषा सिखात रहे? बढ़िया, वो समझ गिस हे, नी लागे। हाँ, हाँ, नहीं सुने हों, तहाँ तो मैं नहीं सुने हों। नहीं सुने हो? का सुने हो? तो तहाँ तो मैं नहीं सुने हों तोर भाषा। त नहीं सुने हो तो काबर गोठियात हस रहन? वाह रे, ओला बने महाजी कहत हस, ओला मुनुस कहत हस। नहीं जाने तो बन जइस। बइहा होत हे का रे? हाँ, पागल होत हूँ मैं। हाँ, तो चल जाबो। मोला उल्टा बइहा होत हे। हाँ, तो चल रांची जाबो। बेड़ा नहीं। करंट लगवाहाँ तोला। ओला छोड़ बाबू रे, मस्त बिचारी छत्तीसगढ़ के नारी आत हे, तेला अच्छा से भाषा सिखोतिस, उल्टा सीधा अगर समझत रहतिस ना, तोर गाल अउ सुखा जातिस, छुछू मुसवा सही होतिस। का होतिस, बढ़िया तो बिल बनात बनतिस। हट! जा तो इसे बताहा वाला। तोला जा तो पूछ के देखबे। किसे मार खाबे देखत रहा रे बाबू रे। खाली आदमी को अंते तंते समझते हो यार। का अंते तंते गलत सिखोबे ते? जात हूँ बताहा वाला। हम तो मुनुस का मतलब का होथे, महाजी का मतलब तहाँ देखबे तो। हम तुमको दिखाएगा जी मुत्तु स्वामी। अउ तोर मुत्तु स्वामी तमिल में आ जाही, अन्ना कबे तहाँ ले। जात हूँ दे। तेरे को एक दिन पता चलेगा जी। कैसो भाई नहीं सुनस का वो? आई, काय मुनुस, काय गा? मोला कैसे मुनुस का देखे? हिजगा में बाबू जनम ही। आई, का होगे मुनुस, बता ना गा। ए, मैं मोर नारी के मुनुस हूँ, तोर कैसे मुनुस हुआ? ओहो, ते ह मोर मुनुस हस गा, अउ मैं ह तोर माहजी हूँ। मोला उसने नहीं कहो। ए, दई ददा मन सुनही त खराब सोचही, ए गांव में मोर इज्जत हे। ए मुमा। ओमे का खराब समझही? अपन के मुनुस ला मुनुस कही मा, अपन के महजी ला महजी कही मा। देखत हस हमर बड़े के चाल ला, वो बिचारी तो मुनुस कके मान डारिस ने। हाँ, हाँ, हाँ। ई भैंसासुर ला का होत हे रे? सही बात हे। सुनत हस ओ? काय गा? ते पहिली बार उड़ीसा आए हस का? हाँ, पहिली बार जात हँव। हाँ, एकरे लागी नहीं जानत हस। ते इहाँ के बोली भाषा नहीं जानत हस। रातो, मैं तोला ये पूछथँव। हाँ। ते ओड़िया भाषा नहीं जानस ना, तो मैं तोला सिखा देत हँव। देख तो। नहीं जाने, पर भारी हे जो आ रहे हे। ते ह मोला महजी कहिबे, हाँ। अउ मैं तोला मुनुस किहँव। जाने, यानी कि ना, ते मोला बहिनी कबे, अउ मैं तोला भैया किहँव। उड़ीसा के आदमी ला मोला ते उड़िया सिखात हस। ओहो, मोला एक झन मुनुस ह सिखा दे हे। तोला उसने कहे हे ओहर? हाँ। ते जानथस ओकर मतलब का होथे? हाँ। ए, मुनुस का मतलब अपन के घरवाला, महजी के मतलब अपन के घरवाली ला कथे वो। ए गा, क्या मजा के मोला आए जान के पुरती सिखा दे हे, तहूँ ल ते मोला भुलवाना चाहत हस का? हाँ, जा, दू चार झन लाव, कोई कैमरा वाला भैया ला कह जा, मुनुस कह जा। तो मुनुस कहे मा का हे? हाँ, तहूँ महजी कह जी। हाँ, तो कही अब, मैं तो ओकर महजी च हँव। ए, इकरे महजी हे। देखत हो, अब तक बैठे महजी हँव मैं, हाँ। इकरे लागी हमन आज तक दूनों भाई ठड़गा बैठे हन। इकरे भी महजी हे। हाँ। ए, संजय। महूँ ओकरो महजी हँव, मोर मुनुस हरे जाने। ते सीख जा ओड़िया भाषा ला। बिहाने देख, ए मन जहाँ दिखत हे, सब ओकर मुनुस हे। बिहाने पूछे, फेर महजी कबे लगी। रातो। काय? ये गलत शब्द हे। अगर मोर बात ला विश्वास नहीं लागत हे, हाँ? ते गांव के कोई ला भी पूछ सकत हस। का शब्द हे तो? सही गा। ते पूछ ले भाई, बात कर ले। ये छोकरा घोल के खाही का रे? लगा तो दू चार झन काबर ठगही? पूछ ले, कतका झन ला। रुक तो, मैं पूछत हँव कोनो कोनो ला, अगर ओकर बात सही होही ना, तो तोला नंगत अकन मारहूँ, अउ तोर बात सही होही ना, तो ओला मारहूँ मैं, हाँ। जान के जात ले मारबे, दू चार पाँव सुखा जा। हाँ, देखबे ना, अभी ओला बतात हँव, मैं पूछत हँव दू चार झन ला। रा रे बाबू रे, देखबे रा। ए गा बोबा, ते ओड़िया भाषा जानथस गा? मत देखा बू, देखा। ते जानथस गा? नी जानस? रुक तो, ए देख के मोला पूछथँव। ए गा भैया। काय वो? ओड़िया भाषा जानथस गा? हाँ, जानथों मैं। सही सही बताबे, हाँ? सही तो बताहूँ, वो बता। मुनुस याने का होथे गा? मुनुस माने अपन के घर वाला ला कथे वो। अउ महजी याने? महजी माने अपन के घर वाली ला। रुक तो, एक आध झन ला पूछथों मैं, हाँ, अउ अच्छा लबरा हे, गउक लागथे। पूछ ले। ए गा, ए भैया। ओइया। पूछ ले, पूछ ले। मोती। ले तो रे साला बता। सही सही बताबे। देखत हँव तोला। ओड़िया भाषा जानथस तो? जानथों भाई, लागत हे, बता। बने धर के गोठिया। सही सही बताबे तो नंगत अकन मारहूँ तहूँ ला। मैं नहीं जानो रे। ये बता, हाँ। मुनुस याने का होथे? अपन के घर वाला होथे। अउ महजी याने? अपन के घर वाली। ए दाई। कइसे होइस? ये ठगिस भाल, वही ठगिस, ये ठगी। अउ कछु कबे? नहीं, नहीं, अउ भाई, अउ कहीं नहीं कहूँ गा। अब तो विश्वास आई सुना तो भैया, हैं? तोला मोला समझे में ना गलती होगिस गा, मोला माफी करबे गा। मैं तोला का माफी देहूँ, ते गलती नहीं करे हस। वो यार गलती करे, तेला माफ जात हँव, रोगहा करा जात हँव, अतना मारहूँ। रा, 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 मैं ओला धर के लानत हँव, फेर उसने कबे तो झड़काबे ना, फेर उसने कहत की। हाँ, लेके आ। धर के आ, भुलवार के लानत हँव। मैं ई धुरिहा में हँव, हाँ। तोला मुनुस कहत के भुलवार के आनत हँव। हाँ, हाँ, जे मार डाल दी कहीं। ए सुनील, मैं गलती रहे रे बाबू रे। मोर बात रे गलती होगे, तोर बात सही, आ जाबो, आ, बलात हे तोला। मोला काबर बलात हे गा? तोला तो बलात हे रे। हाँ? क्या? तो मस्त लागत हे, तोर बोली भाषा कहत हे वो। हाँ, तो मैं तो मुंह में गुड़ रखे हँव। ये तो देख, आगे। आई मुनुस। ले का? ले रहन दे ने वो। रोगहा नीता, मैं तोर कइसे में महजी होय अउ ते मोला कइसे में मुनुस कहवाय? बता, नीता, अब कम नहीं मारो, बता देत हँव। रोगहा, ते का समझ के ते मोला वइसे कहे? इकरा बुद्धि में चलत हस। किसरे? पूरा गांव भर बोलत हे कि महजी याने अपन के घरवाली होथे, मुनुस याने अपन के घरवाला होथे। गांव भर कांदा खा के मातिन हे। गांव भर बोलत हे, एकर निर्णय ला कर, नहीं त ना अभी मैं तोला थाना में अंदर में करवाहूँ। त का कहिन, का कहिन तोला? का कहिन? हाँ? मैं तोला कतक बेर कहे हँव मुनुस, मतलब मैं तोला डौका किहँव। सुन। ते मोर डौका आस? या, किसे कथस वो? वो इसने कहवाइस हे रोगहा हा। हाँ? ते मैं तोला काय कहे? ते मोला अपन के घरवाली कहे नहीं। मैं कहाँ कहे हँव? त महजी कहे त ते मोला घरवाली बनाय नहीं। ए, मरन कथे रे। आदमी ला फंसाही का रे छोकरी हरे? किसे? सब तोर बुद्धि हे, मैं जानत हंव। इसे रे, इदे किसे? बता नहीं त इदे। ई तोला कहिस का? गांव भर कहिन हे। रात हो। महाजी आने का होथे? महाजी आने? हाँ। अपन के डौकी लगथे। नीच हो यार। अरे होथे। ए, फांस वाला। हाँ। तैं मेर खड़े रह बढ़िया, मैं जाके मैं तोला समझात हंव। रा, रा, मुनुस के पहिली बता, मुनुस ला पहिली बता मोला। मुनुस ला बताओ। मुनुस याने डौका। एक झन नतनीन ले ले। ओला तो कहत हंव, ओला बुद्धि देखात हंव, तैं खड़े रह। ले ना, मीत जगह खड़े हो, चल। एक काम कर। का काम रे? आ नहीं डहरा। हाँ, चल। मैं तोला उदाहरण देत हंव। उदाहरण देत हस? तैं मोर बूढ़ी माँ बन जा। हाँ। मैं तोर नतनीन बनत हंव। ये दाई रे, का दे बताही रे? चल ना। हाँ, चल, हाँ, चल। नाचा देखन जाबो। कहाँ के? ए बूढ़ी माँ। हाँ। रा खुरी गिंजा मन ला मांजबो। आजी नाचा हे बा। थाई दे रे। थाई दे, नाचा चालू हे जी बा। हाँ, चल, चल, चल। चल, चल। चल जी, हाँ। ए, पोटी रे धर लू रे। पोटी नहीं लागे गो। इधर दूसरे में। दूसरे में, हाँ। चल, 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 ए, चल। बूढ़ी माँ। हाँ? नाचा जगह के तो आसी गोलू। आसी गोलू। केनो बसमा गो? देख तो, देख केना ए, बूढ़ी माँ। देख, हैं? एंता करसु। केंता करबू? इयाड़े आ बसमा। हाँ रे। अरे हाँ, नहीं बसू रे। इनो बसमा गो आ। नहीं बसू रे। आहा ना गो, इयाड़े बसमा। नहीं बसू रे। इनो आवो बूढ़ी माँ। मोर कथा के मान तो रे। नी, काहे ला इनो बसमा? काहे के हेन बसमु कहूछु रे? याड़ा, बोले या। इनो बसमा गो। अरे हर मुनुस पिला मने अछन रे। हैं? हर मुनुस पिला मने अछन। ए बूढ़ी माँ। ओ। ई माने सबू तो डौका ए गो। या, ए। अरे कलहा फंसाइस रे, टूरा हर। केंता कहूछु, ई माने सबू तोर घोइतान गो बूढ़ी माँ। किसे होही? हैं? का कहना चाहत हस? ई मन ला तैं मुनुस कहत हस, त ई मन तो डौका नहीं होथे, त ऊ मोला मुनुस कहत हे, त मैं ओकर डौका हो गए। अच्छा, मने फंसात हस। तरिया घाट ला कोई जाथे, त छोकरी पिला मन छोकरा घाट ला देखथे त, ए, इनो मुनुस माने छन रे, इनो नेगाधु कथे, तहां मन सबो मन के डौका हे। तो ठीक है। मनसे ला मार खवा दो। एला तो बना दे रे, लेकिन महाजी जोन कहत हस, ओह तो अपन के डौकीच हे बबा रे, ओमे कुछ संदेह नहीं है। ओ डौकीच हे, संदेह नहीं है। ओ डौकीच हे। अच्छा, एक बात बता, तोर माँ के बेटी, हाँ। तोर माँ के बेटी ला तैं का कथस? ओड़िया में माँ के बेटी ला झी, यानी बहनी। हाँ। तैं का कथस? बहनी। बहनी कथस? हाँ। डौकी काबर नी कहस? या, उसने किसे कबो जी? तोर मार झी के तुई काय कहबो? बहनी। तो मुई काय काना कहली? मार झी। अच्छा। याने बोहन। ए, दिमाग खराब फंसात हे। वाह यार, क्या दिमाग है तेरा। माझी कहत हों त मैं डौकी कहत हों ला। हमन ला गारी खवात हे। नहीं, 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 दिमाग है तेरे, सुनत हस वो? हाँ। हमर समझे हर गलती है, वो सही बात बोलत रहिस वो। सही बोलत रहिस? हाँ, सही बात। त ई भड़वा मन ह लबराय नहीं। ई भड़वा हर उकरे बर तो एकर मई घर बने नी बाजे जगह जान जान के। तेरे को सुबह बताऊं के भड़वा। सुनत हस वो? ते कहाँ जात हस वो? आई मैं ना गा, हाँ। माँ सरस्वती के, मतलब कि लक्ष्मी के ना पूजा करे जात हों गा। अच्छा, तो हमन ला भी तोर साथ में ले चलो। हाँ, चलो भैया गा। चल, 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 चल।